ॐ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः प्रतपो वदन्ति सा नो मन्त्रे चमूर्जन्दुहाना धेनुरुवागत्मानसुस्तुतैतो भागधेयेनैवैनं प्रणयति ब्राह्मण आर्षय उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति अयं मुहूर्तः सुमुहूर्तमस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु गंगाभागीरथ्यादि सर्वतीर्थदेवताः अत्र सन्निहितो अस्तु सिद्धिविनायकमूर्तये नमः अत्र सन्निहितो अस्तु नादशब्दमहि घण्टां सर्वविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमात् सन्तु देवानां गमनार्थं तु रक्षसाम् आदौ घण्टारवं नित्यं देवताह्वानलक्षणम् एष रक्षोरः श्रीमान् सर्वासुरविनाशन अनेन घण्टामभ्यर्च्य वादयेत्ता मनोहराम् भूशुद्धिः भूशुद्ध्यर्थं यागभूमिं गन्धाद्दैरच्चे जपेत् विष्णुयुक्तमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तुते भूदेव्यै नमः गन्धपुष्पाक्षतां समर्पयामि प्रत्युत्तराधृता लोका देवी त्वं विष्णुनाधृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरुचासनम् आसनदेवताभ्यो नमः इष्टदौत्रमः कायकल्पान्तधानोपमां भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमर्हसि सुमुखादीन् प्रार्थयेत् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्वरैरपि सर्वविघ्नश्चिते तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वेषु कार्येषु नमस्तदेशेषु जयेषु कार्येषु तदेश्वरेश्वरः सर्वस्वरूपे भगवाननादिर्ममास्तु माङ्गल्याभिवृद्धे हरिः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति ध्रुवाणी धर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषन्दमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वज सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलदातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्दसंयुक्तौ वन्दे वाञ्छितसिद्धये यशिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयो संस्मरणात् पुंसां ध्रुवतो जयमङ्गलं तदेव लग्नं धनं तदेव ताराबलं चन्द्रफलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतेङ्गरिकं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धतीवसिष्ठाभ्यां नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायन आचार्येभ्यो नमः प्रारंभकालस्तु मुहूर्तमस्तु भवन्तो ब्रुवन्तो प्रारंभकालस्तु मुहूर्तो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोः विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरो दक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सख्यपर्वते अस्मिन् वर्तमानकालनाम व्यवहारिके मैसूरु क्षेत्रे अस्मिन् वर्तमानकालनाम व्यवहारिके विश्वावसुनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्ष ऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य षष्ट्यां वासरे भार्गवासरे युक्तायां शुभतिथिवारनक्षत्र योगकर्ण एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ अस्य यजमानस्य कश्यपगोत्रोद्भवस्य आश्रिया नैनानामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य हर्षवर्धन्टी नामधेयस्य रेचर्ला गोत्रोद्भवस्य विजयश्री उप्पलेटी नामधेयस्य कार्तिका गोत्रोद्भवस्य अपर्णा नाम्न्याः कश्यपगोत्रोद्भवस्य गज्जर जिग्नेश किरीट भाई नामधेयस्य
कश्यपगोत्रोद्भवस्य गज्जश्रेया जिगर्भाई नामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य शर्मिला कुशलपाटिल नामधेयस्य वैशंपायन गोत्रोद्भवस्य दिग्विजयेश शिशोदिया नामधेयस्य ओम गर्ग गोत्रोद्भवस्य अभिनंदन जैन नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य आचश्रय नामधेयस्य गौतम गोत्रोद्भवस्य अनुसिंह नामधेयस्य गौतम गोत्रोद्भवस्य संजना बसु नामधेयस्य गौतम गोत्रोद्भवस्य पार्थ करगोंकार नामधेयस्य पौलस्त्य गोत्रोद्भवस्य एमवीएनएल चैतन्य नामधेयस्य उपमान्या गोत्रोद्भवस्य अनुराग भाजपई नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य गौरंग चौडवा नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य मनुयम नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य श्रीलक्ष्मी नाम्न्याः कश्यप गोत्रोद्भवस्य विपुल रसिल कल गोले गोहेल नामधेयस्य सुखदेव नाम गोत्रोद्भवस्य चिरंजीव दास नामधेयस्य कौंडल्य गोत्रोद्भवस्य निधीश डोग्रा नामधेयस्य ओमिट्ठल गोत्रोद्भवस्य पुनीत मखारिया नामधेयस्य कश्यप ऋषि गोत्रोद्भवस्य अंबिका हूडा नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य आकांक्षा पांडे नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अशोक कुमार एके नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य उज्ज्वल प्रकाश नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अंकुर विश्वास नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य शशिकांत कदंब नामधेयस्य पराशर गोत्रोद्भवस्य प्रीतम निखम नामधेयस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य रीमा महेंद्र जोशी नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य आचया नैना नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य आशुश्री नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य मनूयम नामधेयस्य कौंडल गोत्रोद्भवस्य निधीश डोग्रा नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य उज्ज्वल प्रकाश नामधेयस्य ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादश स्थान फल प्राप्त्यर्थं सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य वीर्य विजय शुभ अभय आयुष्य आनंद ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फल पुण्य सिद्ध्यर्थं गृहे अलक्ष्मी निवारणार्थं महालक्ष्म्याः स्थैर्यता सिद्ध्यर्थं यजमानस्य इह जन्मनि जन्मान्तरेषु बाल्य कौमार यौवन वार्धक्य अवस्थासु संभावितानां सर्वेषां पापानाम् अपनोदनार्थं धनकनकवस्तुवाहनादि अष्टैश्वर्य प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्म्याः संरक्षणार्थं अप्राप्तलक्ष्म्याः प्राप्त्यर्थं ये ग्रहाः रिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफल प्राप्त्यर्थं यजमानस्य व्यवहार व्यापार उद्योग क्षेत्रेषु दिने दिने अभिवृद्धिपूर्वक विपुल धनधान्याद्यभिवृद्ध्यर्थं कीर्तिलाभ यशोलाभ जयलाभ प्राप्त्यर्थं सकल कार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं स्वजनैः कृत बन्धुजनैः कृत परजनैः कृत मारण बंधुजनैः कृत मारण मोहन स्तंभन विद्वेषण आकर्षणादि समस्तविध आभिचार कृत्रिम बाधा निवारणार्थं ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थान फल प्राप्त्यर्थं शरीरे स्थितास्तिजा मज्जजा मांसजादि समस्तविध व्याधिबाधा निवारणार्थं जातके सूचित समस्तविध आरोग्य प्रतिबंधक दोष निवारण पूर्वक क्षिप्रमेव आरोग्य भाग्य प्राप्त्यर्थं चिंतित सकल इष्टार्थ सिद्ध्यर्थं सकल कार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थान फल प्राप्त्यर्थं श्री कामकोटीश्वरी सुंदर योगिनी कामदेवरती महापूजां तथा च हवनाख्यं
अहं ब्राह्मणद्वारा कारयिष्ये। एतत् कर्म निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति पूजाराधनं क्षेत्रपालवास्तोष्पति प्रार्थनं शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अभ्युदयार्थं च एभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्याः वाचनं क्षेत्रपालवास्तोष्पति प्रार्थनं कुलदेवता स्मरणं गुरुपादुका स्मरणं च करिष्ये। हस्ते पुष्पाक्षतां गृहीत्वा गणपतिं ध्यायेत्। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिभिः सेदसादनम्। महागणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। भूः महागणपतिमावाहयामि। भुवः महागणपतिमावाहयामि। स्वः महागणपतिमावाहयामि। भूर्भुवः स्वः महागणपतिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। आवाहित महागणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। आवाहयामि आसनं समर्पयामि। स्वागतं समर्पयामि। पाद्यं समर्पयामि। अर्घ्यं समर्पयामि। आचमनीयं समर्पयामि। स्नानमहं करिष्ये। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। एकदन्तं चतुरहस्तं वाचमङ्कुशधारिणं रतं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तमाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्यादौ प्रकृतेत्पुरुषात् परम् एवं ध्याययो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये नमः। स्नानं समर्पयामि। स्नानानन्तर आचमनीयं समर्पयामि। ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं प्रतिष्ठापयामि। इवं वस्त्राणि पीवसावसाथे योरच्छिद्रामन्तवो सर्गाः अपादृतमनृतानि विश्वा आरतेन मित्रावरुणा सचेथे। वस्त्रयुग्मार्थयक्षतां समर्पयामि। यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेरत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमञ्जुशुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थयक्षतां समर्पयामि। तत्सुवर्णकुं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्यैरण्यस्य जन्म य एव कुं सुवर्णस्यैरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति। आभरणार्थयक्षतां समर्पयामि। ॐ चन्दनाकरकस्तूरी रोचनं कुङ्कुमान्वितं श्रीगन्धं चारुकर्पूरालेपनं प्रतिगृह्यताम्। हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकादपरन्न धृष्णमर्चत। अक्षतां समर्पयामि। आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे। नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। नामपूजां करिष्ये। ॐ सुमुखाय नमः। ॐ एकदन्ताय नमः। ॐ कपिलाय नमः। ॐ गजकर्णकाय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ विकटाय नमः। ॐ विघ्नराजाय नमः। ॐ गणाधिपाय नमः। धूम्रकेतवे नमः। गणाध्यक्षाय नमः। भालचन्द्राय नमः। गजाननाय नमः। सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। नामपूजां समर्पयामि। सकाले धूपः। नमोऽत्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरोर्वाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वदञ्जोऽस्मान् धूर्वतितं धूर्वयं वयं धूर्वामः। धूपमाघ्रापयामि। स्याज्जञ्जवत्संयुक्तं मन्निना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं तिमिरापः। स्थापिता प्रत्यक्षदीपं दर्शयामि। ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समाख्याभ्यन्तरश्चुचिः पुरतस्थापितकदलीफलनैवेद्यं नैवेदयामि। अमृतोपस्त्रणमसि स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यताम्। मध्ये पानीयं समर्पयामि। समर्पितनैवेद्यं विसर्जयामि। हस्तप्रक्षां समर्पयामि। मुखप्रक्षां समर्पयामि। गण्डूशं कल्पयामि। पुनराचमनीयं कल्पयामि। पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि। पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणां च
समर्पयामि अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये। ॐ दिशुसीदगणपते गणेशु त्वामाहुर्विप्रदमङ्गवीनां नरते त्वत्क्रियते किञ्चनारे महामकर्मघवञ्चित्तमर्चा मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सकरेण रक्षा यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेषाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः वेदोक्तमन्त्रोष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां गणनायक प्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ऋणरोगादिदारिद्र्यपापा तस्मात् मृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु तव सर्वदा प्रसन्नर्घ्यां समर्पयामि प्रार्थयामि। ॐ नमो नमो गणेशाय विघ्नेशाय नमो नमः विनायकाय वैतुभ्यं विकृताय नमो नमः कुण्डलीकृतनागेन्द्र खण्डेन्दुकृतशेखर पिण्डीकृतमहायज्ञ टुण्डिराज नमोऽस्तुते विनायकगणाधीश सर्वदेव नमस्कृत पार्वतीप्रिय विघ्नेश मम विघ्नं निवारय निर्विघ्नमहागणपतये नमः। प्रार्थना पुष्पं समर्पयामि अनेन कृतयावच्छक्तिपूजाराधनेन विघ्नहर्ता श्रीमन्महागणपतिः प्रीयताम्। ॐ क्षेत्रस्य स्वश्रद्धां मेधामिजः प्रज्ञां विद्यां बुद्धिं जयं बलम् आयुष्यं तेज आरोग्यं देहि मे गणनायक प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादो अस्तु। ॐ क्षेत्रस्य वतिना भयकुम्भितेनेव जयामसे धामश्वं पोषयित्वा सुनो मृडातीदृशे एकं घट्वाङ्गहस्तं भुजगपरिवृतं वाजमेकं त्रिशूलं कापालं खड्गस्तण्डमरुकसहितं वामहस्ते पिनाकं चन्द्रार्धां केतुमालां नरशरवपुषं सर्पयज्ञो भवीतं कालं कालान्धकारं मम दुरितहरं क्षेत्रपालं नमामि। क्षेत्राधीश्वराय नमः क्षेत्रपालदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि। वास्तोष्पदे नमस्तेऽस्तु भूजय्या निरतप्रभो ग्रहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा। नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठी गुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः। प्रार्थयामि नमस्करोमि कुलदेवताभ्यो नमः प्रार्थयामि नमस्करोमि शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अभ्युदयार्थं च येभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्याः वाचनाख्यं कर्म करिष्ये। ॐ महीद्यौः पृथिवी जनैमं यज्ञं विमीक्षतां विव्रतान्नो भरीमभिः ओषधयः सम्मदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तकुं राजन् वारयामसे आजिघ्रकलशं मक्षिरुधारापयस्वत्यात्मा विचन्द्रिन्दवत्समुद्रमिव सिन्धवत्सामासहस्राभज प्रजया भजभिः सह पुनरमाविशताद्रैः तन्तुं तन्वन्रजसो भानुमन्विः ज्योतिष्पदः पतो रक्षधिया कृतान् अनुर्बणं वयतिजोगुभामपोपनृभवजनया दैव्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वति चतुर्द्रस्तोमकुंसजतापरुष्णिया असिक्नियामरुद्वृते वितस्तयार्जीकीये चुणुह्यासुशोमया स्योनापृतिविभवा नृक्षरा निमेशनि यच्छानश्चर्मसप्रधाः गन्धद्वारान्दुरादृशां नित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियम् काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परुषः परुषः परि एवानो दूर्वे प्रतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निशतनं वर्णेवो वसतिः कृता गोभाजैत्किलासदयत्स नवदपूरुषं याः फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्द्वकुम्मसः बृहस्पते ज्वस्वनो हव्यानि विश्वदेव्या दास्वरत्नानि दाचुजे अग्नेरेतश्चन्द्रकुं हिरण्यम् अद्भ्यत्सम्भूतमृतं प्रजासु तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अधिप्रेच्छन्दुरिदिन्दरेयम् युवासुवासाः परिवेदागात् सौश्रेयान् भवति जायमानः तन्धीरासः कवयो नयन्ते स्वाधियो मनसा देवयन्तः पूर्णादुर्विपनापदसुपोर्णा पुनरापद वस्नेव विक्रीणावहायशमूर्जगुं शतक्रतो तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा च आस्तेजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धृजगुं समानः युष्टुमोषीः
भूः वर्णमावाहयामि भुवः वर्णमावाहयामि स्वः वर्णमावाहयामि भूर्भुवः स्वः वरुणाय नमः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवरुणाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं सुस्वागतं पादारविन्दयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वश्यवतमोरसस्तस्य वाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षया जिन्वथ आपो जनयथा जनः स्नानं समर्पयामि स्नानाङ्ग आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवं प्रतिष्ठापयामि इवं वस्त्राणि पीवसावसाथे योरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवातिरतमनृतानि विश्वा आर्तेन मित्रावरुणासजेते वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमञ्जुषब्रह्मयज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपक्वये श्रियं हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकातपरन्न धृष्टमर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविध परिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि नाम पूजां करिष्ये। ॐ महादेवाय नमः महेश्वराय नमः शङ्कराय नमः वृषभध्वजाय नमः कृत्तिवासुसे नमः कामाङ्गनाशनाय नमः देवदेवेशाय नमः श्रीकण्ठाय नमः हराय नमः पार्वतीपतये नमः रुद्राय नमः शिवाय नमः नाम पूजां समर्पयामि धूपदीपार्थे अक्षतां समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतस्थापिता काश्मीरी फलनैवेद्यं नैवेदयामि अमृतोपस्तरणमसे स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि गण्डूशं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिरक्ष्यतां ताम्बूलं समर्पयामि स्वर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकफलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये। ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतस्तात् सम्बाहुभ्यां नमति सम्पदत्रयीर्द्यावा पृथिवी जनयन् देव एकः मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति तुमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां चलनायक प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि प्रार्थयामि वरुणाय जलेशाय प्राचेताय स्वरूपिणे तस्मै वरुणराजाय आचस्ताय ते नमः प्रार्थनापुष्पं समर्पयामि अनेन कृतयावच्छक्तिपूजाराधनेन अपां पतिवरुणः प्रीयतां पुनः कलशं स्पृष्ट्वा देवता भावयेत् कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो ह्यदर्पणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यत्तन्दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि जलदा नदाः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव इत्याशुचो गृहीत्वा ब्राह्मणस्ते जलं दधाति ॐ आपः शिवा आपः सन्तु सन्तु शिवा आपः ॐ गन्धाः सुगन्धाः पान्तु ॐ अक्षताः अस्तु अक्षतमरिष्टं च
ताम्बूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु पुष्पाणि पान्तु संशयमस्तु स्वस्तिदक्षिणा पान्तु बहुदेयञ्जास्तु पुण्यं वर्धताम् यं कृत्वा सर्ववेदयज्ञक्रियाकरणकर्मारम्भा शुभा शोभनाश्च प्रवर्तन्ते तमहमोङ्कारमादिं कृत्वा बहुद्भिर्ज्ञातः पुण्याहं वाजयिष्ये वाच्यताम् इदा देवहोर्मनुर्यज्ञनेर्बृहस्पतिरुक्ता मदानि चकुंसजद्विश्वे देवा सोक्तमाचः पृथिवीमातर्माहि गुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासकुं शुश्रूषेण्याम् मनुष्येभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु ॐ शान्तिः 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 कर्ता उत्तरकलशमादाय उपोत्थाय विप्राहमनः समाधीयताम् समाहितमनसः स्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नाः स्मः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु विघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु शिवं कर्मास्तु कर्मसिद्धिरस्तु इष्टसम्पदस्तु पुत्रसम्पदस्तु सरस्वती सम्पदस्तु अहरहराभिवृद्धिरस्तु अस्तु यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट्कुर्वेदोपविशं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रज्ञैति यावति तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावति कुर्वेत कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुतं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सहमापुनातो सोमस्वस्त्यावरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभिः पुनातु मा जातवेदामोर्जेन्द्या पुनातु वरुणाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि हम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि हम् वायवात्मने नमः धूपं कल्पयामि रं तेजोमयात्मने नमः दीपं कल्पयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवयन्तस्ते महे पुप्रेन्द्रमरुतु स्नानवः इन्द्रप्राजोद्भवात् शान्तदेवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवी इष्टकाम्याद्युत्यर्थं पुनरागमनाय आवाहित वरुणाय नमः यथास्थानमुद्वासयामि क्षेमाय पुनरागमनाय च अद्य पूर्वोच्चारदेवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ अस्य यजमानस्य MVNL चैतन्यनामधेयस्य कुलस्य गोत्रोद्भवस्य रीमा महेन्द्र जोशी नामधेयस्य ये ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं दीर्घायुश्चाद्यभिवृद्ध्यर्थं चिन्तसकल इष्टार्थसिद्ध्यर्थं श्रीदेवताप्रीत्यर्थं चिन्तसकल इष्टार्थसिद्ध्यर्थं ये ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं कामकामेश्वरी रतिसुन्दरी योगिनी देवता प्रीत्यर्थं कामकामेश्वरी देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति यथा ज्ञानेन षोडशोपचार पूजाराधनाख्यं कर्म करिष्ये आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति प्रार्थनं करिष्ये गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनं सिद्धिबुद्धिशक्तिसहित श्रीमन्महागणपतये नमः निर्विघ्नं कुरु नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठी गुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि ॐ सुनवाम सोममरादयतो निदहाति वेदः सनः परचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते विद्युद्दामतमप्रभां मृगपतिस्कन्दत्तां भेजनां कन्याभिकरवारखेटविरदस्ताविरासेवितां हस्ते चक्रधरातकेटविजिकां शापं गुणं तर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां
दुर्गां नेत्रां भजे सशक्ति सांग सायुध सवान सपरिवार भूषिता कामकामेश्वरी देव्यै नमः। अत्रैव आगच्छ ओम आवाहयामि। ओम भूः कामकामेश्वरीम् आवाहयामि। ओम भुवः कामकामेश्वरीम् आवाहयामि। ओम स्वः कामकामेश्वरीम् आवाहयामि। ओम भूर्भुवः स्वः कामकामेश्वरीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। आवाहिता भव संस्थापिता भव सन्नेता भव सन्निरुद्धा भव सम्मुखीकरणो भव सुप्रसन्नो भव क्षमस्व सान्निध्यं कुरु। ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। इदमर्घ्यं समर्पयामि। आवाय देवता प्रीत्यर्थे षोडशोपचार पूजाराधनं करिष्ये। ओम जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परिचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुरितात्यग्निः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः। आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं समर्पयामि तामग्निवर्ण ओम अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्ति भरति दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलान उर्वे भवातोकायतने आयशयोः। पादारविन्दयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि। विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धन्दनावातुरितादिपरिशे अग्ने अत्यवन्मनसागरणानोऽस्माकं बोध्यविदातनूनाम्। हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि। रतनाजितपुंसमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्सदस्तात् सनः परच दुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरिताद्यग्निः। मुखे आचमनीयम् आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये। ओम आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वै शिवतमोरसस्तस्य भाजय देहनः उषतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथ आपो जनयथा जनः। ओम जातवेदसे सुनवाम सोममराते यतो सनः परचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुरितात्यग्निः। तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्ति विरति दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलान उर्वे भवातोकायतनयाययोः। विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्दनावातुरितादिपरिशे अग्ने अत्रिवन्मनसागृणानोऽस्माकं बोध्यविदातनूनाम्। रतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्सदस्तात् सनः परिचतुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरिताद्यग्निः। रत्नोजिकमीड्योद्धरेषु धनाच्च होतानं वेच्छसि स्वाञ्चाग्ने धर्मं विप्रयस्वात्मभ्यञ्जसौ भगमायुजस्व गोभिर्जुष्टमयि जोनिषिक्तं तवेन्द्रविष्णोरनु सञ्जरेम। नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकह्यमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमद्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषतां काङ्क्षोद्भिदामिरण्यप्राकारां हार्द्राञ्जुरन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्योपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा चुरन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे निश्चतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः। उपैतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह धातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णतमे गृहात्। अन्धद्वारान्धुराधरिषा नित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रेदायजः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा। श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्सृजन्तु स्निग्धानि चिक्रीतव समे गृहे निज देवी मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आर्द्रा यःकर्णी यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहम्
महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। मेधा देवी जुषमाना न आगा आदित्यादि भद्रात्मनस्यमाना त्वयाजुष्टानुतमाना दुरुक्तान् बृहस्पतेम विदते सुवीराः त्वयाजुष्टरुचिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वयाजुष्टश्चित्तं विन्दते वसुधानो जुषद्रविणो अनुमेधे मेधां महीन्द्रो दधातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना भावा दत्तां पुष्करप्रजा अप्सरादु दया मेधा गन्धर्वेषु धन्मनः देवी मेधा सरस्वती रामा मेधा दुरभिर्जुजता स्वाहा मेधा दुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदीजगम्या ऊर्जस्वती वयसा विन्दमाना रामा मेधा प्रतीकाजन्दा मयि मेधा मयि प्रजा मयि यज्ञस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रेन्द्रियं ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो ददातु। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् तपों विश्वतो वृत्ता अत्युतिष्ठत्यजाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्बोधं यद्भव्यम् उदामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमा अधोऽध्यायागश्च पूरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्धोदयित्पुरुषः पादोऽस्येहा भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि तस्मात् विराट् जायत विराजो अधिपूरुषः स जातोत्तरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म इद्म शरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवा यद्यज्ञम् तन्वानाः अबध्नन् पुरुषम् भुजुम् तञ्यज्ञम् ऋषि प्रोक्षन् पुरुषम् जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्चयश्चये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतम् रजताज्यम् पचोगस्तागिश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्चये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः ऋजः सामानि जज्ञरे छन्दागुंसि जज्ञरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त ये केचो भयानतः गावो जज्ञरे तस्मात् अजावयः यत्पुरुषं यदतुः कथिथा व्यकल्पयन् मुखं किमस्य को बाहो काभोरोपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरू तदस्य द्वैश्चः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शीर्ष्णौ द्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुमकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वाभ्युदिदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रः प्रविद्वान् प्रतिशश्चदस्रः तमेवं विद्वान् अमृतय भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अध्यत्सम्भूतः पृथिवीरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वान् मृतय भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुजाय ब्राह्मये रुजं ब्राह्मं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्मसे ह्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजम् छन्नोऽस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 स्नानं समर्पयामि स्नानानन्तर आचमनीं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम्
प्रतिष्ठापयामि एवं वस्त्राणि पीवसावसाथे वोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवाद्रतमददानि विश्वा आरतेन मित्रावर्णा सुचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि तत्सुवर्णकुं हिरण्यमभवद तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एव कुं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद स्वर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शा नित्यमुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपक्वये श्रियम् हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकादुपरन्तु धृष्ट्वर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि अथ कुङ्कुमार्चना सहित अष्टोत्तरशतनाम पूजां करिष्ये। ओम श्रियै नमः, ओम उमायै नमः, ओम भारत्यै नमः, ओम भद्रायै नमः, ओम शर्वाण्यै नमः, ओम विजयायै नमः, ओम जयायै नमः, ओम वाण्यै नमः, ओम सर्वगतायै नमः, ओम गौर्यै नमः, ओम वाराह्यै नमः, ओम कमलप्रियायै नमः, ओम सरस्वत्यै नमः, ओम कमलायै नमः, ओम मायायै नमः, ओम मातङ्ग्यै नमः, ओम अपरायै नमः, ओम अजायै नमः, ओम शाकंभर्यै नमः, ओम शिवायै नमः, ओम चण्डायै नमः, ओम कुण्डल्यै नमः, ओम वैष्णव्यै नमः, ओम क्रियायै नमः, ओम श्रियै नमः, ओम इन्द्रायै नमः, ओम मधुमत्यै नमः, ओम गिरिजायै नमः, ओम सुभगायै नमः, ओम अंबिकायै नमः, ओम दारायै नमः, ओम पद्मावत्यै नमः, ओम हंसायै नमः, ओम पद्मनाभसहोदर्यै नमः, ओम अपर्णायै नमः, ओम ललितायै नमः, ओम धात्र्यै नमः, ओम कौमार्यै नमः, ओम शिखिवाहिन्यै नमः, ओम शाम्भव्यै नमः, ओम सुमुख्यै नमः, ओम मैत्र्यै नमः, ओम त्रिनेत्रायै नमः, ओम विश्वरूपिण्यै नमः, ओम आर्यायै नमः, ओम मृणान्यै नमः, ओम ह्रीङ्कार्यै नमः, ओम क्रोधिन्यै नमः, ओम सुदिनायै नमः, ओम अचलायै नमः, ओम सूक्ष्मायै नमः, ओम परात्परायै नमः, ओम शोभायै नमः, ओम सर्ववर्णायै नमः, ओम हरप्रियायै नमः, ओम महालक्ष्म्यै नमः, ओम महासिद्धायै नमः, ओम सुधायै नमः, ओम स्वाहायै नमः, ओम मनोन्मन्ये नमः, ओम त्रिलोकपालिन्ये नमः, ओम उद्भूतायै नमः, ओम सुसन्ध्यायै नमः, ओम त्रिपुरान्तक्यै नमः, ओम त्रिशक्त्यै नमः, ओम त्रिपदायै नमः, ओम दुर्गायै नमः, ओम ब्राह्मये नमः, ओम त्रैलोक्यवासिन्ये नमः, ओम पुष्करायै नमः, ओम अत्रिसुतायै नमः, ओम गूढायै नमः, ओम त्रिवर्णायै नमः, ओम त्रिस्वरायै नमः, ओम त्रिगुणायै नमः, ओम निर्गुणायै नमः, ओम सत्यायै नमः, ओम निर्विकल्पायै नमः, ओम निरञ्जन्यै नमः, ओम ज्वालिन्ये नमः, ओम मालिन्ये नमः, ओम चर्चायै नमः, ओम कव्यादोजनिवर्हिण्ये नमः, ओम कामाक्षे नमः, ओम कामिन्ये नमः, ओम कान्तायै नमः, ओम कामदायै नमः, ओम कलहंसिन्ये नमः, सुलज्जायै नमः, ओम कुलजायै नमः, ओम प्राज्ञै नमः, ओम प्रभायै नमः, ओम मदनसुन्दर्यै नमः, ईश्वर्यै नमः, ओम विशालाक्षै नमः, ओम विशालाक्षै नमः, ओम सुमङ्गल्यै नमः, ओम काल्यै नमः, ओम महेश्वर्यै नमः, ओम चण्ड्यै नमः,
ओम भैरव्यै नमः ओम भुवनेश्वर्यै नमः ओम नित्यायै नमः ओम सानन्दविभवायै नमः ओम सत्यज्ञानायै नमः ओम तमोपहायै नमः ओम हेश्वरप्रियायै नमः महात्रिपुरसुन्दर्यै नमः दुर्गापरमेश्वर्यै नमः ओम दुर्गायै नमः ओम शान्त्यै नमः ओम शाम्भव्यै नमः ओम भूतिदान्यै नमः ओम शङ्करप्रियायै नमः ओम नारायण्यै नमः ओम भद्रकाल्यै नमः ओम शिवदूत्यै नमः ओम महालक्ष्म्यै नमः ओम महामायायै नमः ओम योगनिद्रायै नमः चण्डिकायै नमः दुर्गायै नमः नवशक्ति अष्टोत्तरशतनाम पूजां समर्पयामि द्वादशनाम पूजां समर्पयामि सकाले धूपः नमोऽस्तनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः धूरद्दूर्वधूर्वन्तं धूर्वतञ्जोत्मान् धूर्वतन्धोर्वयं वयं धूर्वामः धूपमाघ्रापयामि स्याज्यं च वृत्तसंयुक्तं मन्दिना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यन्तिमिरापः दीपं दर्शयामि ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाख्याभ्यन्तरश्चुजिः पुरतस्तापित दाडिमीफल नारङ्गफल नानाफलनैवेद्यं नैवेदयामि मृतोपस्त्रणमसे स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि गण्डूशं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीतरैर्हृतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये ॐ आशास्ते यजमानोऽसौ आयुराशास्ते सुप्रजास्तमाशास्ते प्रजातवनस्यामाशास्ते भूयो विष्करणमाशास्ते दिव्यन्धामाशास्ते विश्वं भयमाशास्ते तदनेन हविषाशास्ते तदस्यात् तदस्मै देवाराधन्तां पुरस्मिर्देवो देवेभ्यो वन्दे यमग्नेर्मानुषाः इष्टं च वीरं च उभे च नो द्यावा पृथिवी अमुन्मतस्ताता जगतर्वामच्छेदं च नमो देवेभ्यः मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवता रक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सगरेण रक्षां धारयामि ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सेदसादनं विघ्नेश्वराय नमः तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वदक्षरादुदं तद्विप्रासो विमन्यवो जाग्रवां सस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदं गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बुभुवशे सहस्राक्षरा परमेभ्यो मन् राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्त्यानन्दरायाय सर्वस्तोमोतिरात्र्योत्तममहर्भवति सर्वस्याप्ते सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रगतिलीनस्य यः परः स महेश्वरः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन
रक्ष मां जगदीश्वरि रक्ष मां पुरुषोत्तमे प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ऋणरोगादिदारिद्र्यापापादस्मात् मृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु तव सर्वदा प्रसन्नर्घ्यां समर्पयामि प्रार्थयामि विद्युद्दामसमप्रभां रघुपतिस्कन्दस्थितां भीजनां कन्याभिः करबालखेटविरुद्धस्ताविनासेविताम् हस्तैश्चक्रधरा शिखेटविशिखाश्चापङ्गुणं दर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां शशिधरां दुर्गां नेत्रां भजे अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरेत् या गतिं तम ॐ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पचवो वदन्ति सा नो मन्द्रे शमूर्जन्दुहाना धेनुर्वागस्मानुपसुष्टुदयितो भागधेयेनैवैनं प्रणयति ब्राह्मणारिषेय उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति अयं मुहूर्तस्सुमुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तस्सुमुहूर्तो अस्तु गङ्गाभागीरथ्यातिर्वतीर्थदेवताः अत्र सन्निहितो अस्तु नादशब्दमयीं गण्डां सर्वविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमार्थं तु देवानां गमनार्थं दुरक्षताम् आदौ गण्डारमं नित्यं देवताह्वानलक्षणम् एष रक्षोरश्रीमान् सर्वासुरविनाशन अनेन खण्डामभ्यर्थ वादयेत्ता मनोहराम् भूशुद्धिः भूशुद्धिर्तं यागभूमिं गन्धाद्दैरच्चेज्जपेत् विष्णुशक्तिमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तुते प्रत्युत्तराधृता लोका देवी त्वं विष्णुनाधृता त्वं च धारे मां देवी पवित्रं कुरुजासनम् ऊर्ध्वकेशुरूपाक्षी मासुचोर्धपक्षिणी इष्टदेवचिका वन्दे चामुण्डे क्षपराजिते यतिचिकां बद्ध्वा तीक्ष्णतमट्रमहाकाय कल्पान्तदहनोपमां भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमर्हसि सुमुखादीन् प्रार्थयेत् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे नृकमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं चतुर्वर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरैरपि सर्वविघ्नश्च ते तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वेषु कार्येषु समस्तते चेष्वतेषु कार्येषु तथेश्वरेश्वरः सर्वस्वरूपी भगवान् नादिर्ममात्माङ्गल्याभिवृद्धये हरिः यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति द्रुमानि त्रिमधिर्मम अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः परिपालते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेजानजनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भाजने यत्र जायते पुरुषन्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नाथते च मङ्गलं येषां हृदस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वज सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलदातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्दसंयुक्तो वन्दे वाञ्छितसिद्धये यः शिवो नाम रूपाभ्यां या देवी ध्रुवमङ्गला यो संस्मरणात् पुंसां द्रवतो जयमङ्गलं तदेव लग्नं सुनन्तदेव तारापरञ्चन्द्रवनन्तदेव विद्यापरन्दैवनन्तदेव लक्ष्मीपतिङ्घ्रिकुं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्या नमः उमामहेश्वराभ्या नमः वाणीरण्यगर्भाभ्या नमः सीतारामाभ्या नमः सजीपुरन्दराभ्या नमः अरुन्धतीवसिष्ठाभ्या नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायन आचार्येभ्यो नमः प्रारम्भकालस्तु मुहूर्तमस्तु भवन्तो ब्रुवन्तो प्रारम्भकालस्तु मुहूर्तो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोः विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरो दक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सख्यपर्वते अस्मिन् वर्तमानकालनाम व्यवहारिके विश्वावसुनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्ष ऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य सप्तम्यादिधौ वासरे
वासरे भार्गवातिरिक्तायां ज्योतिवारनक्षत्र योगकर्णे एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ पूर्वोक्तसङ्कल्पप्रकारेण समस्तफलसिद्ध्यर्थं कामकामेश्वरी देवी प्रीत्यर्थं हवनाङ्गतया विहितं देवता सान्निध्यसिद्ध्यर्थं कलशस्थापनपूजाराधनाख्यं कर्म करिष्ये निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति पूजा प्रार्थना च करिष्ये गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुच्चवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान् शृण्वन्नोतिभिस्सेतु सादनं सिद्धिबुद्धिशक्तिसहित श्रीमन्महागणपतये नमः निर्विघ्नं कुरु नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठी गुरु सद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणात्प्रदाः कुक्षौ सुधाकरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो ह्यदर्पणः अङ्गैश्चैता सर्वे कलशं समाश्रिताः तत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यत्तन्दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रासुरितस्तीर्थानि जगदानदाः गङ्गे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष देवस्य मूर्तिं त्रिप्रोक्ष आत्मानं प्रोक्ष शेषपुष्पं विसृज्य उद्यत्पत्रपरातिनम्रसद्रम्भा विरालिङ्गितं तम्बं चारुदयसालपटवैदं भद्रसंवेष्टितं राजच्छामरदं प्रबद्धमकुरोदं जद्दानान्वितं युक्तं पुष्पलैलङ्कलमतो ध्यायेन् महामण्डपं यक्षेभ्यो नमः रक्षेभ्यो नमः परेभ्यो नमः गन्धर्वेभ्यो नमः किन्नरेभ्यो नमः गोभ्यो नमः देवमातृभ्यो नमः मण्डपार्चितदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि। ओम आधारशक्तिये नमः मूलप्रकृत्यै नमः आदिकूर्माय नमः अनन्दाय नमः पृथिव्यै नमः इक्षुसागराय नमः कल्पपातवेभ्यो नमः श्वेतचत्राय नमः धवलचामराय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः अधर्माय नमः अज्ञानाय नमः अवैराग्याय नमः अव्यक्तविग्रहाय नमः आनन्दगन्धाय नमः संविन्नालाय नमः तत्त्वात्मद्माय नमः पंचाशतवर्णबीजाटस्वरूपाय कर्णिकाय नमः अर्कमण्डलाय नमः सोमण्डलाय नमः वन्यमण्डलाय नमः संसत्त्वाय नमः ब्रह्मचसे नमः तमसे नमः मायायै नमः विद्यायै नमः आत्मने नमः अन्तरात्मने नमः परमात्मने नमः पीठपूजां समर्पयामि। ओम प्रभायै नमः मायायै नमः विद्यायै नमः नन्दिन्यै नमः जयाय नमः प्रभायै नमः अनुग्रहाय नमः नवशक्तिपूजां समर्पयामि। सकलगुणात्मकशक्तियुक्ता योगायोगपद्मपीठात्मने नमः स्वर्णपीठं कल्पयामि। स्वात्मसंमध्य परमेश्वरी अरण्यामि अव्यासौ कलशौ आवाहयाम्यहम् आवाहिता भव संस्थापिता भव सन्निहिता भव सन्निहिता भव मुखे कर्णसुप्रसन्नो भव क्षमस्वदानिध्यं कुरु। ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि। ओम मही देव पृथिवी च नैमं यज्ञमि वीक्षतां विप्रदान्नो भरीमभिः ओचदयः सम्मदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणत्वं राजन् वारयामसे आजिघ्र कलचम् अक्षुरधारावय स्वत्यात्मा विचन्द्रिन्दवत्समुद्रविवसिन्दवत्सामा सहस्र आभज प्रजया पचुभिः सह पुनरमाविशदाद्रैः तन्तुन्दन्मनिधो भानुमन्महे ज्योतिष्मतः पदो रक्षधिया कृतान् अनुर्बणं वै तजोगवामपवमनुर्भवजने आदि व्यञ्जनम् इमं मे गङ्गे मने सरस्वज्योतिद्रस्तोमकुं सजदा पृष्ण्या असिक्नियामरुद्रदेवितस्तयार्जेके शृणुह्यासजोमया स्योनाप्रति विभुवा नृक्षरा निवेशनि यच्छानिश्रमसुप्रधाः अन्तद्वारान्दुरादृशां नित्यपुष्टाङ्करीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां दाम्योपक्वये श्रियम् काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परुषः परुषः परि देवानो दूर्वे पृतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निषिधनं वर्णेवो वसतिः कृता गोभाजत्किलाततेत्थनवदपूरुषं याः फलिनीर्या फला पुष्पा या च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूता तानो मुञ्चन्द्वगुम्मतः बृहस्पते ज्वत्सुनो हव्यानि विश्वदेव्या दास्वरत्नानि दाजुजे अग्नेरेतश्चन्द्रकुम्भिरण्यम् अद्भुतसम्भूतमृतं प्रजासु तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अधिप्रयच्छन् दुरिनिन्दनेयम् युवासुवासाः परिभीतागात् सौश्रेयान् भवति जायमानः तन्धीरास कवयो उन्नयन्ति स्वाधियो मनसाधे वयन्दः पूर्णादिर्विपरावतुसुपूर्णः पुनरापद वस्ने विक्रीणावः शमूर्जकुं शतक्रतो उत्तायामि ब्रह्मणा वन्दमानसदाचास्तेजमानो हविर्भिः अहेडमानोर्णः वोद्रुजं समानाय प्रमोषीः भूः वर्णमावाहयामि भुवः वर्णमावाहयामि स्वः वर्णमावाहयामि भूर्भुवः स्वः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवर्णाय नमः तं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि
हम आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायवात्मने नमः धूपं कल्पयामि यं तेजोमयात्मने नमः दीपं कल्पयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि पुनः कलशं स्पृष्ट्वा देवता भावयेत् कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्रतो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तुसागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदोऽख्यदर्पणः अङ्गैः सर्वे कलशं समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यत्तन्द्रुतक्षेकारकाः सर्वे समुद्रासरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे चैमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि ॐ विद्युद्दामतमप्रभां भृगवति स्कन्दत्रिदां भीजनां कन्याभिः करपालकेटुस्ताभिरासेविदां हस्तैश्चक्रधराजकेटविजिकां चापं गुणन्तर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां चतुरां दुर्गान्तनेत्रां भजे सशक्ति साङ्ग सायुध सभान सपरिवारभूषिता कामकामेश्वरी देव्यै नमः अत्रैव आगच्छ ॐ आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ जातवेदसे सुनवाम सोममरादे यतो निदहाति वेदः सनः परिचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुरिदात्यग्निः तामग्निवर्णान्दवसाजुरन्तीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः अग्ने त्वं वारयानव्योऽस्मान् स्वस्तिभिर्दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलानर्वे भवातो कायतनया यशयोः सशक्ति साङ्ग साविदा सवानस परिवारभूषिता रतिसुन्दरी योगिन्यै नमः अत्रैव आगच्छ ॐ आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुनावादुरितादिपरिशे अग्ने त्रिवन्मनदागृणानो अस्माकं बोध्यविदातनूनां प्रतनाजितगुंसामानमुग्रमग्निगुं परमात् सदस्तात् सनः परिदुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरितात्यग्निः ॐ सशक्ति साङ्ग सायुध सवाहन सपरिवारभूषिता आवाहितेभ्यै नमः अत्रैव आगच्छ ॐ आवाहयामि ॐ आवाहिता भव संस्थापिता भव सन्निहिता भव सन्निरुद्धा भव सम्मुखीकर्णो भव सुप्रसन्नो भव क्षमस्व सान्निध्यं कुरु आवादेवता प्राणप्रतिष्ठापने विनियोगः आं ह्रीं क्रों आवादेवताः प्राणः प्राणाः आं ह्रीं क्रों आवादेवता जीवः स्थितः आं ह्रीं क्रों आवादेवताः वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणप्राणः कत्सुगञ्जनं तिष्ठन्तु स्वाहा असु नीते पुनरस्माचुक्षुः पुनः प्राणमिह नो ओधे भोगम् योगपश्चिमधुर्वञ्चरन्दं मनुमदे मृडयान स्वस्ति ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ सुप्रतिष्ठितम् अस्तु ॐ आवाय देवता षोडशोपचार पूजाराधन आवाय देवता प्रीत्यर्थे षोडशोपचार पूजाराधने विनियोगः ॐ आवाय देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं समर्पयामि सुस्वागतं पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये ॐ आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातना महेर्णा चक्षसे यो वश्यपतमोरसस्तस्य वाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मारङ्गमामो यस्य क्षया जन्मथ आपो जनयथा जनः ॐ देवीं वाचमजनेन्तु देवाः ॐ जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णान्दवसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्तिभिर्दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलान उर्वे भवातो कायतनया यशयोः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्दुनावादुरितादिपरिशे
अग्ने त्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यविदातनूनां कृतनाजितकुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम वरमात्सदस्तात् सुनः परिदुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरितात्यग्निः रत्नोजकमीड्योध्वरेषु दानं वेत्सदत्सि साञ्जा आग्ने तनुमं विप्रयस्व ಇಲ್ಲಿ ದೀಪ ನಂದ್ಯೋತ गोभिर्जुष्टमयि जोनिषिक्तं दवेन्द्र संजरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीन् लोकह्यमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् ॐ श्रद्धयाग्निः समिध्यते श्रद्धया विन्दते हविः श्रद्धां भगस्य मूर्धनि वचसा वेदयामसि प्रियग्श्रद्धे ततः प्रियग्श्रद्धे दिदाततः प्रियं भोजेष्वेज्वसु इदं मौदिनं गृधे यथा देवासुरेषु श्रद्धामुग्रे चक्रिरे एवं भोजेष्वेज्वसु अस्माकमुदितं गृधे श्रद्धां देवा यजमानाः वायुगोपा उपासते श्रद्धा कुम्भ्रदय्यया कूत्या श्रद्धया हूयते हविः श्रद्धां प्रातर्हवामहे श्रद्धां मध्यन्दिनम्बरे श्रद्धा कुं सूर्यस्य निमृजे श्रद्धे श्रद्धापयेहमा श्रद्धा देवानधिपस्ते श्रद्धा विश्वमिदं जगत् श्रद्धां कामस्य मातरं हविषा वर्धयामसि ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तात् विषेमतस्वरुचो वेन आवः स बुद्ध्यापमास्य विष्टाः सदश्चो निमसुतश्च विवः पिता विराजा मृषभोरयीणाम् अन्तरिक्षं विश्वरूपा विवेश तमर्कैरभ्यर्चन्ति वत्सं ब्रह्मसन्तं ब्रह्मणा वर्धयन्तः ब्रह्मदेवान् जनयत् ब्रह्म विश्वमिदं जगत् ब्रह्मणः क्षत्रं निर्मितं ब्रह्म ब्राह्मण आत्मना अन्तरस्मिन्निमे लोकाः अन्तर्विश्वमिदं जगत् ब्रह्मैव भूतानां ज्येष्ठं तेन कोऽर्हति स्पर्धितुं ब्रह्मन् देवास्त्रियस्त्रिगुंशत् ब्रह्मन्निन्द्र प्रजापति ब्रह्मण विश्वा भूतानि नावेवान्तः समाहिता चतुस्राशा प्रचरन् पत्नयः इमन्नो यज्ञन्नयतु प्रजानन् घृतं बिन्वन्न चरकुं सुवीरं ब्रह्म समिद्भवत्याहुतीनाम् विष्णोन्नुकं वीर्याणि प्रवोचय्यः पार्थिवानि मुमे रजागुंसि योऽस्कभायदुत्तरकुं सहस्तं विचक्रमाणस्त्रेधोरुगायः सुतस्य प्रविपाथोश्चां नरो यत्र ते भयभवमदन्ति गुरुक्रमस्व इवन्दुरित्था विष्णोः पदे परमे मध्वौत्सः तद्विष्णुस्तवते वीर्याय मृगो न भीमः कुचरो गिरिष्टाः यस्योर्षुत्रिषु विक्रमणेषु अधिक्ष्यन्ति भुवनानि विश्वाः परो मात्रया धनुवा वृधान उभे महित्मन्वश्वन्ति उभेते द्रजसे पृथिव्या विष्णो देवत्वं परमस्य वित्थ निजक्रमे पृथिवीमेषयेतां क्षेत्रा विष्णुर्मनुषेत शक्यन् ध्रुवासोऽस्त्रकीरयोजनासः उरुक्षितकुं सुजनिमाजगार त्रिदेवः पृथिवीमेषयेतां निजक्रमे चतुर्थसम्महित्वा प्रविष्णुरस्तुतवदस्तवीयान् ते जग्गस्यस्तविदस्य नाम स्नानं समर्पयामि स्नानानन्तर आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं प्रतिष्ठापयामि इवं वस्त्राणि पीवसावसाते इवोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवादृतमनृतानि विश्वा आरुतेन मित्रावरुणा सचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिविञ्चब्रह्मयज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि तत्सुवर्णकुम्हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्यैरण्यस्य जन्म य एव कुं सुवर्णस्यैरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि चन्दनाकरकस्तूरीरोचनं कुङ्कुमार्वितं श्रीगन्धं चारुकर्पूर लेपनं प्रतिगृह्यतां हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासोऽर्चत अर्चन्तु पुत्रकातवरन दृष्टमर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः तदाच पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि नामपूजां करिष्ये दुर्गायै नमः शान्त्यै नमः शाम्भव्यै नमः पूरिदान्यै नमः शङ्करप्रियायै नमः नारायण्यै नमः भद्रकाल्यै नमः शिवदूत्यै नमः महालक्ष्म्यै नमः महामायायै नमः योगनिद्रायै नमः चण्डिकायै नमः नामपूजां समर्पयामि अष्टोत्तरशतनामपूजां करिष्ये।
ओम श्रीयै नमः उमायै नमः भारत्यै नमः भद्रायै नमः श्रवाण्यै नमः विजयायै नमः जयायै नमः वाण्यै नमः सर्वगदायै नमः गौर्यै नमः वराह्यै नमः कमलप्रियायै नमः सरस्वत्यै नमः कलामकमलायै नमः मायायै नमः मातङ्ग्यै नमः अपरायै नमः अजायै नमः चाङ्गम्बर्यै नमः शिवायै नमः चण्डायै नमः कुलिन्यै नमः वैष्णव्यै नमः क्रियायै नमः श्रियै नमः ऐन्द्रायै नमः मधुमत्यै नमः गिरिजायै नमः सुभगायै नमः अम्बिकायै नमः तारायै नमः पद्मावत्यै नमः हंसायै नमः पद्मनाभसहोदर्यै नमः पर्णायै नमः ललितायै नमः धात्र्यै नमः कुमार्यै नमः जिगवान्यै नमः जाम्भव्यै नमः मोक्षै नमः मैत्र्यै नमः नेत्रायै नमः विष्णुरूपिण्यै नमः आर्यायै नमः मृडान्यै नमः रीङ्कार्यै नमः क्रोधिन्यै नमः सुजनायै नमः जलायै नमः सूक्ष्मायै नमः परात्परायै नमः शोभायै नमः सर्ववर्णायै नमः रप्यायै नमः सर्ववर्णायै नमः शोभितायै नमः परात्परायै नमः सूक्ष्मायै नमः जलायै नमः सुजनायै नमः क्रोधिन्यै नमः महालक्ष्मी नमः महासिद्धायै नमः सुधायै नमः महास्वाहायै नमः मनोन्मय्यै नमः श्लोकमालिन्यै नमः उद्भुतायै नमः सुसन्ध्यायै नमः त्रिपुरान्तक्यै नमः त्रिशक्त्यै नमः त्रिपदायै नमः दुर्गायै नमः ब्राह्म्यै नमः त्रैलोक्यवासिन्यै नमः पुष्करायै नमः त्रस्तायै नमः गुडायै नमः त्रिवर्णायै नमः त्रिस्वरायै नमः त्रिगुणायै नमः निर्गुणायै नमः सत्यायै नमः निर्विकल्पायै नमः निरञ्जन्यै नमः ज्वालिन्यै नमः मालिन्यै नमः चर्चायै नमः क्रव्यादोजनिवर्हिण्यै नमः कामाक्षै नमः कामिन्यै नमः कान्तायै नमः कामदायै नमः कलांसिन्यै नमः स्रज्जायै नमः कुलजायै नमः प्राज्ञै नमः प्रभायै नमः मदनन्दर्यै नमः वागीश्वर्यै नमः विशालाक्षै नमः सर्वमङ्गल्यै नमः काल्यै नमः महेश्वर्यै नमः चण्ड्यै नमः भैरव्यै नमः भुवनेश्वर्यै नमः नित्यायै नमः सानन्दविभवाय नमः तज्ज्ञानाय नमः तमोपहाय नमः महेश्वरप्रियाय नमः त्रिपुरसुन्दर्यै नमः दुर्गापरमेश्वर्यै नमः नामपूजां समर्पयामि सकाले धूपः वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्योदोपोत्तमः आघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यः धूपमाघ्रापयामि स्याज्जञ्जवत्यसंयुक्तं मन्दिना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं दिविरापः स्थापित प्रत्यक्षदीपं दर्शयामि ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समाख्याभ्यन्तरश्चुचिः पुरतस्तापिता दाडिमीफलनारङ्गफलनैवेद्यं नैवेदयामि अमृतोपस्तरणमसि स्वाहा ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा अव्यानाय स्वाहा मुदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि गण्डूशं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीतलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां गवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतोस्तवत विश्वतस्तात् तं बाहुभ्यां नमतु सम्पदत्ते यर्जावा पृथिवी जनयन् देव एकः हिरण्यपात्रं मथो पूर्णं दधाति जगद्योतानीते एकदा ब्रह्मणोपहरति एकदैव यजमानायुक्तेजो दधाति मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं मातेन सकरेण रक्षा देवतारक्षां शिरसा गृह्णामि यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः वेदोक्तमन्त्पुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वरि रक्ष मां पुरुषोत्तमे रक्षनमस्कारान् समर्पयामि कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् ऋणरोगादिदारिद्र्यापापादस्मात् भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा प्रसन्नर्घ्यां समर्पयामि प्रार्थयामि अपराधशतं कृत्वा जगतं वेति चोचरेत् यागतिं समवाप्नोति सा ब्रह्मदेयसुराः सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वं जगदम्बिके इदानीमनुकम्प्योऽहं यथेच्छति ता कुरु विद्युद्दामसमप्तभां मृगवतिस्कन्दस्थितां भेजनां कन्याभिक्करवालकेडदस्ताभिलासेवितां हस्तैः चक्रधरासिकीटविजिकां चापं गुणन्तर्जनीं बिभ्राणामदरात्मिकां शशिधरां दुर्गां नेत्रां भजे प्रार्थनापुष्पं समर्पयामि
यस्य स्मृत्यादिनामोक्तिदवः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतायाति सद्योऽन्त्यतमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देवः परिपूर्णन्तस्तु मे अज्ञानाद्वा प्रमादाद्वा वैकल्यात् साधनस्य वा यन्न्यूनमतिरिक्तं च तत्सर्वं क्षन्तुमर्हसि कृत यावच्छक्तिपूजाराधनेन आवायत देवता आप्रीयन्ताम् पूजा मध्ये स्वरवर्ण मंत्र तंत्र लोपदोषनामत्य भंगरिष्ये अच्युतान्मनन्दान् गोविन्दान् विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। पुरोदधे यज्ञस्य माता स्वहवामे अस्तु यदिच्छामि मनसा सकामः विधेय मे नध्रतये निविष्टम् यज्ञपुरुषत्र सन्नीतो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोः विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणा विद्यपराध्ये श्रीयरे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरु दक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सख्यपर्वतस्मत्तमानकालनाम व्यवहारिके विश्वावसुनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्षऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य सप्तम्याद्धौ वासरे भार्गवाद्रेक्तायां श्वतिदिवारनक्षत्रयोगकर्णे मङ्गुणविशेषणविशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्य शुभतिथौ पूर्वोक्तसङ्कल्पप्रकारेण समस्तविरिध्यर्थं सङ्कल्पितहवनं कर्तुं श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं हवना श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं कामकामेश्वरी हवनाख्यं कर्म करिष्ये होमः कर्म आपूर्यकं तन्त्रं तत् सदामिदेन्यः अग्निशोमावाद्यभागो अलवर्धनो नामाग्निः सपरिवार श्रीकामकामेश्वरी देवता राजा हविः उपहोमे जातवेद इत्यादि मंत्रेण केवल आज्य राजा द्रव्येण प्रतिमन्त्रम् अष्टाष्टसङ्ख्याकावधिभिर्यक्षे आदौ नवशक्तिपीठदेवताः अन्ते पीठदेवता आदौ नवशक्तिदेवताः केवलाज्यनमन्तसङ्ख्यया यक्षे अग्निस्पृष्टकृत आज्यस्य मातृमण्डिक्यो देवता अङ्गदेवता प्रधानदेवताश्च ताः सर्वात्र सन्निहिताः सन्तु एवं साङ्गेन कर्मणा सद्यो यक्षे तदङ्गमन्माधानं करिष्ये। ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः जुष्टोदमो नातिद्रोणे मन्नो यज्ञपयाहि विद्वान् विश्वाग्ने भेजोऽभ्यत्याय त्रुयतामाभरा भोजनानि इत्युपस्थाय इत्यदैनमग्निं प्रदक्षिणमीशान्यादारभ्य ईशान्यपर्यन्तं त्रिः परिसमोह्य त्रिः परियुक्ष परिस्तृणाति। ॐ देवस्य त्वाद्विदुःकृतवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां प्राच्यादिश परिस्तृणामि। ॐ भूर्भुवस्वः दक्षिणस्यादिश परिस्तृणामि। उद्वयन्तमसुभच्छन्तो ज्योतिरुत्तरं देवं देवत्रा सूर्यमन्मज्योतिरुत्तमं श्रीच्चादिश परिस्तृणामि। ॐ अग्नाया वीतये गृणानो हव्यदाते निहोतास्य वरेशे उत्तरस्यादिश परिस्तृणामि। दक्षिणान् दर्भान् पूर्वश्चिनवस्तयोरुपरि कुर्यात् उत्तरादस्तयोरधः। प्रोक्षणीपात्रमुत्तानं कृत्वा अधवरेशः पवित्रे कुरुते राधेशमात्रे समे अप्रच्छिन्नाग्रे तरुणके तूष्णीम् अभ्यनुज्य मध्ये ग्रन्थिं कृत्वा प्रोक्षणीपात्रमुत्तानं कृत्वा तस्मिन्नुदकग्रे पवित्रे निधाय अपहानीय उत्तानस्तयोः अङ्गुष्ठोपकनिष्ठिकाभ्यां पवित्रोपसङ्गृह्य विच्छिद्य त्रिवृत्पूय सर्वाभिः प्रोक्ष देवस्य त्वाद्विदुःकृतवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां कामकामेश्वरी जुष्टनिर्भवामि। देवस्य त्वाद्विदुःकृतवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां कामकामेश्वरी जुष्टनिर्भवामि। देवस्य सकृत्तोष्णीं देवस्य त्वाद्विदुःकृतवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां कामकामेश्वरी यो जुष्टं प्रोक्षामि सन्मन्त्रेण विष्टूष्णीं प्रोक्ष उत्तरतः साध्य अतपरीशः पवित्रे कुरुते प्रादेशमात्रे समे अप्रच्छिन्नाग्रे अग्नेः पश्चात् आज्यस्थाल्यां तिरस्थिरः पवित्रमाज्यं निरूप्य अथाज्यं विलीनमप्यग्नावधिश्रित्य उदीचोङ्गारान् परिस्तरणात् बहिरदं निरोह्य एष्व आज्यपात्रमधिश्रित्य
अभिद्योतनकुशद्वयेन अभिद्योत्य अंगुष्ठपर्वमात्रं द्वे दर्भाग्रे प्रच्छिद्य प्रक्षाल्य आद्ये प्रत्यस्य पुनस्तेनैव कुशद्वयेन अभिद्योत्य अपोपस्पृश्य अन्येन कुशद्वयेन चरुणासहाज्यं द्रिःपर्यग्निकृत्वा आज्यपात्रम् आत्मकुर्वन्नुदकुद्वास्य प्रत्योह्याङ्गारान् अथैनदाज्यमुदीचीनाग्राभ्यां पवित्राभ्याम् उत्तानाभ्यां पाणिभ्यां पुरस्तान् नीत्वा पश्चादानीय पवित्रे उद्धरति एवं धृत्पूय विस्रस्य पवित्रेभ्यस्पृश्य अग्नावनुप्रहरति अथ दक्षिणस्तेन ध्रुवं दर्वीं मीक्षणं च गृहीत्वा सव्येन चतुरो दर्भां चादाय सहैवाग्नौ प्रतितप्य दक्षिणस्ते तान् दर्भानावेष्ट्य तदग्रे ध्रुवाग्रमन्तरतः प्राकपूर्वकन्त्रिः संरज्य प्रत्यग्विलन्यगृहीत्वा बाह्यतः प्रत्यगपन्तिः संरजेत् प्रत्यग्दण्डं गृहीत्वा दर्भमूले दण्डमस्तात् प्रत्यगुरष्टात् प्रापवर्जं च त्रिस्त्रिः संरज्य निष्टप्य अभ्यस्वगस्पृश्च एवमेव दर्वीं मेक्षणं च संरज्य तथैव निष्टप्य दर्भानुभ्यस्वगस्पृश्च अग्नावनुप्रहरति आत्मनो कृतो भुवं प्रोक्ष तत्र बहिः सन्धानं प्रागुदकग्रं प्रसार्य तस्मिन् प्रागग्रं बहिः स्थित्वा आज्यस्थाले निधाय तस्यां ध्रुवं तदुत्तरतसृजं चरुस्थाले मेक्षणं चेति निदधाति चरुमभिगार्य उदञ्जमुद्वास्य अग्न्याज्योर्मध्ये नीत्वा आज्या दक्षिणतो बहिश्चासाद्य प्रतिष्ठितमभिकारयति स्वाहा आजुजस्वनः समिदमग्नेद्यशोचा बृहद्य च धूमृण्णन् उपस्पृच दिव्यगुंदानस्तोपयसगं रश्मिविस्तृतः सूर्यस्य अदितेनु मन्यस्व अनुमतेनु मन्यस्व सरस्वतेनु मन्यस्व देवसवितः प्रसुवा अग्नये नमः जातवेदसे नमः सोजसे नमः जिनाप्रभवे नमः वैश्वानराय नमः दर्यापसे नमः पङ्क्तिरासे नमः विसर्पिणे नमः मध्ये श्रीयज्ञपुरुषाय नमः अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुताशं सुवर्णवर्णवन्नं समिद्धं विश्वतोमुखम् इत्यग्निं प्रणम्य 1 2 3 4 अग्निमलङ्कृत्य इद्ममलङ्कृत्य स्वयमलङ्कृतः थेत्मग्रमध्यमूलान्यभिगार्य ॐ 4 शृङ्गा त्रयोस्य पादा द्वे शीर्षे सप्तस्तासोऽस्य त्रिधा बद्धो वृषभोरोरवीति महोदेवो मर्त्यागुम्माविवेश ॐ स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भुवः स्वाहा ॐ सुवः स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा यन्मात्मनो मिन्दाभूतस्मराः जातवेदवचर्षणि स्वाहा पुनरग्निचक्षुरदा आत्मनिन्दो बृहस्पतिः पुनर्मेचुनाचक्षुरात्तमक्षो स्वाहा अग्निर्बृहस्पतिश्चुभेदन्न मम ॐ अग्नये स्वाहा ॐ यमाय स्वाहा ॐ वरुणाय स्वाहा ॐ सोमाय स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भुवः स्वाहा ॐ सुवः स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा ॐ आप्याय सुसमेत देवश्वस्वं वृष्ण्यं भवावाज संगते सन्देवयागुं समेन्द्वाजा संवृष्ण्यान्यभिमातिजाः आप्यायमानो मृताय सोमदिविश्ववागस्योत्तमानि विश्व यन्मात्मनो मिन्दाभूतस्मराः जातवेदवचर्षणि स्वाहा पुनरग्निचक्षुरदात्मनिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मेचुनाचक्षुरात्तमक्षो स्वाहा अग्नीन्द्रबृहस्पतिश्चुभेदन्न मम अथ दर्व्यामुपस्थीर्य ओम आधारशक्ति स्वाहा ओम मूलप्रकृत्यै स्वाहा आदिकूर्माय स्वाहा अनन्ताय स्वाहा पृथिव्यै स्वाहा कल्पपादपेभ्यः स्वाहा श्वेतछत्राय स्वाहा धवलचामराय स्वाहा धर्माय स्वाहा ज्ञानाय स्वाहा वैराग्याय स्वाहा ऐश्वर्याय स्वाहा अधर्माय स्वाहा अज्ञानाय स्वाहा वैराग्याय स्वाहा अनैश्वर्याय स्वाहा अव्यक्तविग्रहाय स्वाहा आनन्दगन्धाय स्वाहा संविन्नालाय स्वाहा तत्त्वात्मत्माय स्वाहा पंचाशद्रुणबीजासुरसोपाय कर्णिकाय नमः स्वाहा अर्कमण्डलाय स्वाहा सोममण्डलाय स्वाहा अन्यमण्डलाय स्वाहा संसत्वाय स्वाहा ब्रह्मृजसे स्वाहा तमसे स्वाहा मायायै स्वाहा विद्यायै स्वाहा आत्मने स्वाहा
अंतरात्मने स्वाहा परमात्मने स्वाहा ह्रीं ज्ञानात्मने स्वाहा ओम प्रभायै स्वाहा मायायै स्वाहा जयायै स्वाहा विजयायै स्वाहा सूक्ष्मायै स्वाहा नन्दिन्यै स्वाहा सुप्रभायै स्वाहा अनुग्रहायै स्वाहा सर्वसिद्धिदायै स्वाहा नवशक्ति पूजां समर्पया नवशक्ति पूजां समर्पयामि सकलगुणात्मकयुक्तयुक्ता योगायोगबुद्धिपीठात्मने नमः स्वर्णपीठं कल्पयामि स्वात्मनं शुद्धं दामत्य परमेश्वरे अरण्यामि व्यासो वह्नो आवाहयाम्यहम् आवाहिता भव संस्थापिता भव सन्नीता भव सन्निहिता भव सम्मुखगणो भव सुप्रसन्नो भव क्षमस्वानिध्यं कुरु ओम पृथिव्यात्मने नमः गन्धम् आकाशात्मने पुष्पम् दुर्गायै नमः पृथिव्यात्मने गन्धम् आकाशात्मने अतदर्व्यामवस्थेर्य पूर्वार्धादवदाय अपरार्धादवद्यते अभिघारयति प्रत्यनक्ति पुरस्तात् स्वाहुतिं हुत्वा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् जातवेदसे सुनवामसोमराते यतो निदः दिवेदः सनः परिषदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुन्दुरितात्यग्ने स्वाहा कामकामेश्वर्या इदन्न मम उपरिष्टात्वाहुतिं हुत्वा या यक्षमाणदेवताः सा सर्वात्र सन्निधाः सन्तु एवं सांगेन कर्मणा शुद्धो यक्षे या यक्षमाणदेवताः सर्वात्र सन्निधाः सन्तु हूयमाणद्रव्यं तत्तद्दैवत्यमस्तु इदन्न मम ಎಲ್ಲ ಮಂತ್ರ ಇಂಟೆಂಟ್ ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसे नवामसोमराति यतो निदः दिवेदः सनः परिचरुगाणि विश्वान् हवे वसिन्धुरितात्यग्निः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णां तपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा ओम अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलानोर्विभात् वोकायतने आशय्यो स्वाहा विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे
अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम अग्ने त्वम्बारयानं व्योऽस्मान् विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा ओम विश्वान्नो दुर्गः जातवेदस्मिन्नावादुरिदादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसागणानो ओत्माकं बोध्य विदातनून अगस्वाहा प्रतनाजितकुं सामानमुग्रमग्निगुं वेम्बरमात्सदस्तात् सुनः परिचुर्गाणि विश्वाक्षामद्देवोदुर्दात्यग्निस्वाहा ओम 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 प्रतनाजितकुं सामानमुग्रमग्निगुं वेम्बरमात्सदस्तात् सनः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निस्वाहा कामकामेश्वर्याय तन्नमः अतदर्व्यामपस्तेर्या सकृदुत्तरार्धाद् बिल्वफलप्रमाणं सृष्टगतमवद्यति विरभिघारयति न प्रत्यनक्ति यथावत्तं मेक्षणेन तत्प्रदनाद्यादिरुपजोहोति ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम सुवस्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा ओम अग्नये स्विष्टकृते स्वाहा अग्नये स्विष्टकृते नमः उपरिष्टात् स्वाहुतिं हुत्वा ओम अस्मिन् हवनमध्ये द्रव्यमन्त्रसंस्काराणां निनादृतप्रायश्चित्ताज्जावतिर्होष्यामि मनोज्योतिर्जुदामाद्यमिच्छिन्नयज्ञं भ्रमं दधातो याष्टाष्टोन्मृजसासन्दामेवजाकृतेन स्वाहा अयाश्चाग्नेसनविचस्यत्वमित्वमयासे यसामनसाथो यथाव्यमूषयानो देवे जग्गस्वाहा तस्मिन् कर्मण्यन्त्रकामन्त्रदक्रमतो वा अनयात्यच्छमिद्रव्यन्ताङ्गतेन स्वाहा स्वस्ति न इन्द्रो दश्रवा स्वस्ति नः पूजा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्यरुष्टनेमि स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु स्वाहा स्वाहा जन्मात्मनो मिन्दाभूतत्मराः जातवेदावचर्षणि स्वाहा पुनरग्निचक्षुरात्मनिन्दो बृहस्पतिः पुनर्मेचुनाचक्षुरात्तमक्षो स्वाहा ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम सुव स्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा ओम यदस्य कर्मणोऽत्यरिर्जयद्वान्यो न मिहाकरम् अग्निष्टत्स्विष्टकृद्विद्वान् सर्वज्ञस्विष्टकुं सुहृदं करोतु मेऽग्नये स्विष्टकृते सुहृतहुताहुतेनाङ्गामानाकुं समर्धयित्रे स्वाहा अग्नये स्विष्टकृतैदं नमः आगादिता परिस्तृणदर्भावैः समल्लिप्य आज्यस्थाल्यां प्रस्तरवत् अग्रामध्यमूलान्यक्त्वा दर्भमेकं पृथक्कृत्य अग्रादारभ्य मूलं प्राञ्चन्दाहयन्नेव प्रास्येत् पृथक्कृतमपि तथैव प्रास्यादच्छञ्योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदे दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वन्दिगातुभेजं जन्नोऽस्तु द्विपदे चतुष्पदे स्वाहा साङ्गता सत्त्वसिद्ध्यर्थं सर्वप्रायश्चित्तं करिष्ये ओं भूर्भुवस्व स्वाहा अदपूर्णाहुतिः ओम याः फलिनीर्या अफला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्जन्दगुम्मस स्वाहा ओषधीभ्य इदं न मम
ॐ मूर्धानं दिवो रतिं पृथिव्या वै चान्द्रमृताय जातमग्निं कविकुं सम्राजमतिथिञ्जनानामासन्नापात्रञ्जनेन्द्रदेवा स्वाहा सप्तदे अग्ने समिधः सप्तजिह्वा सप्तर्षय सप्तधाम प्रियाणि सप्तोत्रा सप्तधात्वा सप्तयोनिरावृणस्वा कृतेन स्वाहा पुनस्त्वादित्या रुद्रावसवः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुनीत यज्ञैः कृतेन त्वं तनवो वर्धयस्व सत्यात् सन्तु यजमानस्य कामात् स्वाहा ओम पूर्णादर्विपरापद सुपूर्णा पुनरापद वस्नेव विक्रीणावहाय शमोद्यगुं शतक्रतो स्वाहा ओम शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रञ्च मे जयश्च मे वत्सश्च मे यजश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे अन्दाच मे धत्ताच मे क्षेमश्च मे कृतिश्च मे विश्वञ्च मे माश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोच्च मे प्रसोच्च मे धीरञ्च मे दयश्च मर्दञ्च मे मृदञ्च मे क्ष्मञ्च मे नामेश्च मे जीवादश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे जैनञ्च मे पूजाद मे सुनञ्च मे स्वाहा ओम देवा गातु विदो गातुं विद्वा गातुमिदमनसत्पदै मन्नो देव देवेषु यज्ञस्वाहा राजस्वाहा वातेधा स्वाहा देवेभ्यो गातुविद्भ्यो ज्ञाय परमात्मने तन्नमः पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति कृतहवने पूर्णाहुतिकालस्य मुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तु पूर्णाहुतिकालस्य मुहूर्तो अस्तु ॐ स्वाहा आजुषस्वनस्समिदमग्निर्देवतां अदितेन मग्गस्ताः अनुमतेन मग्गस्ताः सरस्वतेन मग्गस्ता देव सवितः प्रासाभिः ओम समिधमादायोपतिष्ठते मित्तेऽग्नितेजस्तेन अहं तेजस्वी भूया सम्यत्तेऽग्निवर्चस्तेन अहं वर्चस्वी भूया सम्यत्तेऽग्निरस्तेनागुमरस्वी भूयासं मयि मेधा मयि प्रजा मयि अग्नितेजो दधातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रेन्द्रियं दधातु मयि मेधा मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो दधातु मानस्तो केतने यमानः शुमानो गोशमानोश्वेश्वरेरितः वीरान् मानोर्द्रवामिदोतिरविष्मन्तो नमसा विधेमते ओजोऽसीतिर्लाटे सहोऽसीति कण्ठे बलमसि दक्षबाहुमूले भ्राजोऽसि कण्ठपृष्ठे देवानां धाम नामासि नाभौ विश्वमसि विश्वायुः हृदये सर्वमतिर्वायुः इति मूर्ध्नि अक्षतोदकेन तृप्तिरस्तु हतशेषदेवताभ्यो नमः अक्षतोदकेन तृप्तिरस्तु यज्ञपुरुषाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं मम आकाशात्मने नमः पुष्पं यं वायवात्मने नमः धूपं लं तेजोमयात्मने नमः दीपं मृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि प्रार्थयामि नमस्ते हरसे नमस्ते गार्हपत्याय नमस्ते दक्षिणाग्ने नमः हवनीयाय महावेद्ये नमो नमः काण्डद्वयोपाताय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापूर्वदात्रे यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण विष्णु ऋषिकेश तुभ्यं विश्वात्मने नमः हिरण्यपात्रं मधो पूर्णं दधाति रव्योदानीति एकधा ब्रह्मणोपहरति एकधैवेदमानायस्तेजो दधाति पूर्णा पश्चाद् पूर्णा पुरस्तात् उन्मद्दः पौर्णमादेशिकाय तस्यां देवादिसम्बद्धः समेन कह्यमादयन्ताम् इन्द्रनीराजनं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि देवता रक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं मातेन सकरेण रक्षा देवता रक्षां शिरसा गृह्णामि गच्छ गच्छश्रेष्ठ स्वस्थान पुरुषोत्तम यत्र ब्रह्मादयोदयो तत्र गच्छोदाशन यज्ञपुरुषाय नमः यथास्थानमुद्वासयामि आवाच देवताभ्यो नमः यथास्थानमुद्वासयामि कुत आजाता कुतियं विदृष्टिः सर्वाग्देवास्य विसर्जनाय